देखो भाई, अब हमरे मन एके संगे तीन गो फर मन कर जानकारी लेवब। उ तीनों फर कर माटी एके नियर रहेल, उकर उन्नत प्रभेद लेकिन अलग अलग है सके जानम, और खेती करे कर विधि लगभग एक नियर है, तो सेले तीनों फर कर एक संगे हमरे जानकारी लेवब। तो तीनों फर आहे नाशपाती, सतालू और लोकाट। इकर लगिन माटी रहे चाहिए दोमट माटी। इ तीनों फर लगिन इसने माटी रहे चाहिए। इकर उन्नत प्रभेद अलग अलग है, ध्यान से सुनब। नाशपाती कर उन्नत प्रभेद है विलियम, कश्मीरी नख और पत्थर नख, और एक ठो है नेत्रहाट लोकल। अब सतालू कर उन्नत प्रभेद के देखो, सतालू कर उन्नत प्रभेद के देखो। सतालू कर उन्नत प्रभेद है शरबती, फ्लोरिडाशन, अर्ली, अंबर, शान पंजाब, सफेदा। और लोकाट फर कर उन्नत प्रभेद है मैचलेस, सहारनपुर स्पेशल और टनाका। तो तीनों कर अलग अलग उन्नत प्रभेद है। तो ध्यान से जेकर उन्नत प्रभेद बताल जाए है उकरे उन्नत प्रभेद के प्रयोग करो। इकर प्रसार विधि, तीनों कर प्रसार विधि एक नियर है, चश्मा, कटिंग और गुटी। पौधा कर मध्य कर दूरी, इस सब लगिन पौधा कर मध्य कर दूरी रहे चाहिए 5 मीटर से 5 मीटर। इकर गाढ़ा कर आकार 6 सेंटीमीटर गुना 6 सेंटीमीटर और 6 सेंटीमीटर। गाढ़ा कोड़े कर बेरा, इ तीनों फर लगिन गाढ़ा कोड़े कर बेस बेरा है सितंबर से अक्टूबर। पौधा लगाए बेरा है अक्टूबर से नवंबर। गाढ़ा भरे बेरा माइंद मन कर प्रयोग, कौन कौन माइंद है से मन कर प्रयोग करे का लखे चाहिए। गाढ़ा भरे खन गोबर माइंद 7 kilogram, SSP 750 gram, MOP 400 gram, methyl parathion 50 gram देख चाहिए। माइंद कर मात्रा और माइंद कर मात्रा शुरू कर बरिस में 5 से 6 किलोग्राम गोबर माइंद के, 70 ग्राम नेत्रजन के, 30 ग्राम स्फुर के और 60 ग्राम पोटास के दे देवें। माइंद कर मात्रा समानुपात में 10 बरिस तक बढ़ाते जाएं, माने कि दोसर बरिस में पहिल कर दुगुना, तीसर बरिस में पहिल कर तिगुना, एहे नियर 10वां बरिस में पहिल कर 10 गुना। 11 बरिस में 10वां कर मात्रा में स्थिर रूप राख देवें, माने कि 11वां बरिस में 10वां बरिस में जे माइंद दे ही रोरे मन ओहे माइंद ओहे मात्रा में देते रहें। उपज, इकर उपज रोरे मन के भेटाई 30 से 40 टन प्रति हेक्टर और शुद्ध लाभ मिली 30 से 33 हजार रुपये प्रति हेक्टर प्रति बरिस भेटाते रही रोरे मन के। इ तीनों फर कर जे खेती करब रोरे मन तो एके नियर विधि से एके नियर माइन देख है, लेकिन उन्नत प्रभेद फर के फरक है, से के ध्यान से सुनत रहब और उकरे प्रयोग करब।